हमारा घड़ी में 2:45 हो गई बा। विचार करब आई हमारा के अतना ही गाड़ी दिल बा, अतना ही हमारा का करियोले बा। सुनील भैया हे शनिचरा बाबा, हे शनिचरा बाबा, ए जन्म में तय करा गोड़ में मरले बा लकबा, अगला जन्म बाहर दे वो टेढ़े हो जा। बड़ा हमारा लाज लागल बा सुनील भैया, जरूरी बा। ए मंच पर हमारा के केहू गाड़ी केहू ना हमारा के दल रहला। एजा हम अभियंता जी से गोले बनी कार्यक्रम, एजा हम सुदर्शन यादव जी से गोले बनी कार्यक्रम, सभे कोई आई रहुए, लेकिन लोथवा ना ससुर ते अपना के बनतर ब्यास देखो देखा तनी टेबुलवा में मुड़िया ढुकौले बा, टेबुलवा में ना हे शनिचरा बाबा, बहुत फालतू बोलता। इज्जत तू ही राख, इज्जत तू ही राख। एगो तनी पप गीत गाई तने हनी का मन बढ़ल बा। एकर बाबू धागा बांधत बांधत दाढ़ी बनावत बनावत मर गइले। आई कहता जे टाइटन घड़ी हम धइल रहनी, टाइटन घड़ी काहे खातिर दल रहला? पाहुन के दहेज देबे खातिर ले लो। अरे अतना तोर मन बढ़ल बा जे YouTube चैनल वालन के त मारत रे तोरी। हां सुनील भैया तोर चमावा खींच दे। हाँ जी ले ऐजा सब चली, सब चली। ऐजा ले आई जौन माल होई तौन ले आई महाराज, ले आई मन करे अंडी जौन ले आई, मन कर के हो कर माई ले जौन ले आई, ले आई दारू बंदी वही बोलना चले। ले आई वो माइक बना चले ले आई चली मैं चली आएगो हाउ हमारा जब गुड्डू बाबा बड़े तब कौन चीज के फेर उसे का बोल कौना मेहरारू के मन ना हो, कौना सोहागिन के साथ ना हो, कौना औरत के इच्छा ना हो। अरे राजा जी कहाँ रहा हो? तनी फोन लगाओ अपना बलमुआ कहे तनी फोन लगाओ। हाँ देवरा से नंबर मांग, अपना मर्दा से बतिया तो बेकार हम ए देवर बबुआ ससुर भैया के नंबर बा। हाँ दी तो है केने से खुली जी? हाँ बोली, हाँ बोली। 95,500 हाड़ी में 5 गो नंबर बल्लांगड़ा के गाड़ी गाड़ी में स्कॉर्पियो में यो ले ले बा गाड़ी में बा करा बेटी का उठाइए ना अलंगड़ा का बहनी में घुसाइए ना। हेलो के बोला था राजा जी? गोड़ छू के गोड़ लगा तनी राजा जी। अरे जय हो जय हो बोला काहे राजा जी? बोला रवा लगनियों में ना आईनी, सावनों में ना आईनी। ए राजा जी अब तो भादो चढ़ गइल ह, कम से कम अब तो आ जाई। का कर बुआवे दे दिया लंगड़ा के को बोली दिए खूब से दाव ओई जे फसाल ले दिया। ए राजा जी हाँ इतना धन कमा के का होई? ए जे हमर माँ जवानी जियान होता। ए राजा जी खेती बाड़ी का समाचार को खेती बाड़ी के समाचार पूछो तनी। बिया डलाइल ओकरा बाद से एको हाली सोहनी ना भइल ह। रोपनी के बाद अभी सोहनी नहीं भइल तो बड़ा घास लाग गइल होई, आतना घास लाग गइल होई। अनिल भैया हसिया है तरी चतरिया जाला लागेला नु तब है तरी अथु बांध दे तो बड़ा घास लागल होई रे। सही में घास लागल बा, सही में घास लागल बा। अरे इरे इरे नहीं खे लागल तनी दिखाओ तो दिखाओ ना तब हेमे के काहे दिखाओ तनी हेमे के दिखाओ। दिखाओ तो दिखाओ। अरे यो छिना रे है
बाप रे बाप शेर बोलो शेर बोलो भोजपुरिया सजावट सपना हमार चूर हो गए, सजावट सपना हमार चूर हो गए, जेकरा के हम अपन समझ ली ऊ धतूर हो गई। पता न खता कौन कसूर हो गई, जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गई। इनु कहतिया जे वो हमारा नजरिया से दूर हो गई। इनु कहता इनु हमारा नचनिया कहते कि नजरिया से दूर हो गई। एगो लंगड़ा के बहन बियाह हो लोथावा के मुकसवा के ऊ कहले जे वाह बेटी जानता जे हमारा गुड्डू बाबा ले नया नया भेंट भइल बा। अरे तोर अभी जन्म ना होई गायकी में जान ले तब से हमने के गुड्डू बाबा के देखो रे। अरे राजकुमारवा के सार हमारा गुड्डू बाबा ऐसन केहू ब्यास ना होई ए टू जेड, चाहे हमारे गुरुदेव कमलबास कुंवर जी, चाहे अरविंद सिंह अभियंता जी, चाहे बूढ़ा व्यास, चाहे सुदर्शन यादव, चाहे अजीत हलचल, चाहे कमलेश देहाती, ऐसन केहू व्यास ना होई जे बाबा के द्वार पर खाना ना जाके जे खैले हुई। आ ते जितना कमात हो कबे जीवन में उतना बाबा उड़ा देले जन ले। अरे देखो तनी मुंह बात कैसे मुंह बावता जे ओकरा बुझाता जे अरे तोरा जोरे ससुरे मेला नहीं होई तो फेल होई हाड हो। मेला नहीं हो फेल होई का करब लेके तहार एटीएम कार्ड हो। नोट खाती घोट देला, नोट खाती घोट देला, गाला यार मान ए हो हमर राजा, ए राजा ए हो हमर राजा। हमारा अनिल भैया, अनिल भैया हमारे प्रेमी तू रहा जा। ए सनबरिसा के लोग भाई एजा सब्जी मंडी लगेला नु, एजा सब्जी मंडी लगेला नु। आज के बाद जौना जमीन पर लागेला ओह जमीन पर नहीं खेलेगा। आज के बाद सब्जी बेचे के बात है लोथवा कमाई। वही में बैठ के कहे के कि लो सब्जी भिंडी ले लो, डंडी मारे के ए हो हमर राजा, ए हो हमर राजा, काम अवतार राजा। ए हो हमर राजा, काम अवतार राजा।
मुन्ना माखन के दोस्त जाई भगवान का बन ए भैया चाय वाला हेरे चाय चलाओ चाहवा है हरे राम हो राम पिए ले चुट्टू चुट्टू जहाँ डलबन उ त लगी करे चुक छोटो छोटो चुको चुको अरे जा बाप रे बाप आई कहता जे हमार गाना अजीत हलचल गावेला अरे तारी गाड़ी दे तड़ा सो अरे जे मंच पर- ते कहता रे जे अजीत हलचल धोबी हमें अरे अरे रे अरे अरे हलखोर के लिए अरे तोरा ते कहता रे इहे हाल बा ई कहता जे अजीत हलचल हमारा कहे गोइले त गावे बजावे सिखनी अरे डमड़ा ए रहे के घर नहीं खाए बारे तोरा आई अजीत हलचल के रखता आई ई मंदिर पर रहेला ई तो हम जाके एकरा बाबू के नाम है राजकुमार भैया से हम कहने भैया लगे हमने हाँ वो हमार भैया लगे राजकुमार भैया से कहने के रे मंदिर पर रहता हो घर में राखल ओकरा के राखो करा के आ तब तोरा लाज निखे रे देखे रे हमरा कहता जे कादो हम गाई लेनु तो कादो बुझाला जे मन बूढ़ा के फुआ कादो भागल पड़ी हाँ हम गाई अब देखी और कहता जे 1.5 पाना बात ही बोलले बा 1.5 पाना बात ही बोलले बा हाय कहता जे बूढ़ा बहिनी अपन घरे नहीं रखले ना हम नहीं रखले ई हमनी का संस्कार ना हो हमनी के बहन जब सियान हो जाली तो दूसरा जगह हमनी के शादी को दिले जा लेकिन ई अपन बहन दूसरा के लगे बियाह ना करे ना ई अपन ला अरे जाए देखो अरे जोरे ससुर दांत जम जाई तोरा लाज छौ लगत रे बोले मुंह भाई मुर्गी मारे गुड़िया मुर्गी मारे मुर्गी कह दिया तो धन से ई मुर्गी मत मारो काहे हई लड़का बहुत दिमाग के तेज बा। का भाई तोरा का कब्बे ले हम देखता ई कब्बे ले जब नचनिया मुर्गी मारत है नो तो ई मुड़िया ही करी करता तोरा बात अरे बाकी होई इरी बाप हो बाप होकर बाप रे बाप भा लगले बबुआ त धन से ये तन के आइल बड़ू बंगाल से आइल बड़ू बंगाल से का करे आइल बड़ू हाय धन से ये तन के भूख नहीं जाई बाबा बहुत दिहने बहुत दिहने राउर पैसा लेवे में लाज लागल बाबा ना जाने कहिया तोहरे रुका हमरा के मिलल पुरस्कार तने बढ़ी माँ दुर्गा नवजात शिशु चिकित्सा केंद्र डॉक्टर एस कुमार हमरा चनवत के मुखिया जी के भाई बड़ी पंकज भैया के हार्दिक स्वागत लो भाई सौरभ मिलल बा काहे खातिर रुका काहे खातिर मिलल बा हम जानता नहीं पहले हम तोहरे के पहले बता दी काहे खातिर मिलल बा हाय एक करा के गाड़ी देता अरे करियावा कहता करी ई करियावा जानता रे के हां तारा बहिनी के भतार हो पवित्र डिटर्जेंट पाउडर एकर नामे बा पवित्र डिटर्जेंट पाउडर माँ काली रोड सनबरसा गुड्डू जी हमरा के देले बनी 1 किलो सरफ काहे खातिर एकर नामे हो पवित्र हिरे रे साफा बा ए मुकेश तू ले जा पवित्र हो जाए पवित्र हो जाए अरे ससुरा रे बाप रे बाप ये एकरा के धरा ई ना सुधरे दी हम चाहते नहीं कि सुधर जाए लेकिन ई हमरा के सुधरे ना दी भाला धन से ये तन के भूख नहीं जाई राजा ने कहिया कि तोहरा बुझा
जीवो भैया कहाँ जीवो ओरे मत जा ओरे मत जा ए काका तनी खैनी बनाओ का होई तनी खैनी बनाओ का होई खैनिया खाई ना हाँ। जानतर लोग का करो का अभी ना बताई का अच्छा ए हो हमर राजा ए हो हमर राजा यहाँ के हमारे गुरुदेव कमलबास कुंवर जी के यहाँ के संबंधी हैं सुरेश तिवारी जी के संबंधी हैं हम जानते नहीं जी यहाँ के हमने के आपन हैं हमने के आपन जाने के मजाक करने जा करी ले जा यहाँ के एक हाली ना कका हाली गोल बनी डुमरी गोल बनी कि ना जी आई वैशाली से आके है जो रंग जमा उतरे रंग तो जमा उतर देखो तोरा के मारे बिना जंतर का करो टंगरिया धरो देखो टंगरिया धरो भाव उठा के हुनिया फेंक दे गड़िया फट जाई इतना मन करे भइल बा कि चैनल वालन के इमारत आई तोरा जानकारी बा कि चैनल बा कौना कह तोरा के धली नु देखू चैनल वाला तो पाऊ अबे नहीं जानत का धली नु तो गोड़ावा ना तोरे गोड़ावा तोरा गोणिया में ढुका दे जानले रे चुतिया ए हो हमर राजा ए हो हमर राजा काम अवतार राजा हमर राजा काम अवतार राजा बरवा झार ले लू बरवा झार ले लू एगो काम करो ना अरे कहत है कि ले जाइबे गांव में सखी के दिखाए अरे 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 बहुत छोटे छोटे बा छोटा बा बाप सुनो जानते हो कहाँ छोटे छोटे बा अभी दोस्त ना तो बड़े बड़े रही तो झरवा देती ठीक बा जानी जाए तो भाई रहे जाय द कहत है कि ले जाइबे सखी के दिखावे के हार्दिक हार्दिक माँ दुर्गा नवजात शिशु चिकित्सा केंद्र हमारे यहाँ बच्चों का शीशा में भर्ती करने का उत्तम व्यवस्था है मुकेशवा के हालांकि 7 महीने पर हो गइल बा फ्री में हो जाई अरे फ्री में हो जाई रे तोर मोर पैसा बाची गइल तोर मोर पैसा बाची जो जो सारा मैं तोर पैसा तोर बाची गइल मुर्गी मारो इनका का 3 ताल से हम बोलनी है ना तू ब्यास रहता तो हम शनिचरा का प्रसंग बोल रहनी है आगे बढ़ोल रहता शनिचरा बाबा का प्रसंग बोल रहनी है काहे ना बोल आगे तू था लगा खाली तारी जो है आई कहता जे खाली नाचता अरे पागल कहीं का नाचेला से खराब हो जाला जेकरा डांड रही सही न नाची तोरा डांड होइए नहीं का नचबे रे तोरा डांड भगवान तोरा के ले आई आई जा होई सुतर हुए आइन कर नचनिया है जब बैठा रही आ नचनियावा के गोदी में सुतर हुए जानता नहीं वैसे सुतर हुए कि मैंने कहत रहे कि माई पिला दो माई पिया दो माई पिया दो जाए ससुर ए हो हमर राजा ए हो हमर राजा काम अवतार जा
भैया हमार बहुत पुरान मित्र हार्दिक हार्दिक स्वागत बा। गुड़िया तन के सतन बढ़ जा हतना लोग भर रहला ए जे हर एक ब्यास आइल हुई हैं, लेकिन हम जन शनिचरा बाबा के कथा गौने हैं आज तक प्रसंग तबकियो पर ही हम गौले रहने प्रसंग के केहू ना बढ़ाव लागे। जादव जी के घर में गइले आ राजा विक्रमादित्य के गोड़वा हथवा काट दिहले। काहे? चोरी के इल्जाम लगा दिहले। अरे ई राजा ह के भिखारी हरे, ई भिखारी हो हमार सोना के कंगन चोरा लिहल, एकर हाथ गोड़ काट दो। हाथवा गोड़वा काट के आ घर से बहरी निकाल दिहले। कहां गइले? एगो करू तेल बेचे वाला कोल पहले चले, बैल से पहले करू तेल पेराए, सरसों के तेल। आज नु मशीन हो गइल बा, पहले बैल से मशीन चले। आ वही कोल्हू पर हाथ गोड़ कट गइल बा, मुहावा में बैल के जगह पर काम कइले, मुहावा में लगामवा लगा के हे तरह आ गोल गोल में घूमस, गोल गोल में घूमस आ गीत गावस मल्हार राग में। आ उहे ओही राज के राजा के बेटी रहली राजकुमारी। जब आवाज सुनाई कहली कि ओहो ई आवाज कहां से आवता? मल्हार राग के आवाज कहां से आवता? जब हम बियाह करब तो उनके से बियाह करब। ओ राज के राजा कहले अरे उ भिख मांगा हो, ओकर हाथ गोड़ नहीं खे, ओकर कटल बा हाथ, ओकरा से तू शादी करबू? तू राजा के बेटी हो, राजकुमारी हो, चलो तारा के राजा से शादी कराई। कहले कि ना, जब हमार बियाह हो तो वही से हुई। जिद धली हली, हाथ गोड़ नहीं खे, उनकरे से शादी भई। आज जब वही जहां करू तेल जहां पेरात रहे, अपन नाम बदल दिल रहले राजा विक्रमादित्य से। भैया राजा विक्रमादित्य से बीका नाम अपन रख दिल रहले। आ जब बियाह भइला, जब सुहाग रात में पहिलका रात जब सुतल है तो यह शनिचरा देव सपना देखौले। कहले कि हे राजा विक्रमादित्य, भरी सभा में हमर अपमान कइलो, तारा का राजा से भिखार बना दिहनी कि ना? भिखार बना दिहनी, तार हाथ गोड़ कटवा दिहनी। राजा विक्रमादित्य कहले जे हे सन्नी देव, हे शनिचरा महाराज, हमरा के क्षमा कर दो, हमरा के क्षमा कर दो। कहले कि ऐसा ना क्षमा करो, अपना राज में जाके हमार मूर्ति बनोई हो, हमार पूजा करी हो, आ पूरा राज्यवासी से हमार पूजा करवई हो। सबसे पहले धरती पर राजा विक्रमादित्य उज्जैन के राजा रहले, सबसे पहले सन्नी देवता के मूर्ति बनौले मध्य प्रदेश में। सबसे पहले मूर्ति बनौले और सबसे पहले पूजा कैले। प्रेम से बोली शनिचरा बाबा की। शनिचरा बाबा के कथा हो, हम जहाँ से गा के छोड़ दिल रही तोरा गावे कर रहल काहे ना गौले हरे? अरे वहीं से तो खाली गाड़ी देता एकर का मारा तो भाई बड़ा प्रयास। एकर प्रसंग की याद बा, जहाँ जाता एक ही गावता, एक ही गावता तोहरे नाम लिखा। सही में अरे मानी ना खाई, ई मानी ना खाई, ई कतना लोग यूट्यूब चैनल ना रही भा लगले बबुआ। अब देखी उहे शनि देव के कथा हो। अनिल भैया जे करा पर शनिचरा का 7.5 लाख जाई, उनकर काम खत्म बा, उनकर काम खत्म बा, उनकर। अब देखिए हे करो पर शनिचरे के देना। अरे तो हे करा पर देखिए ए करा का कहि देब 61 तक तई मुंह कदी चनवत दे भा लगले बबुआ, मुर्गी मारो भा लगो तनाया बनी कोलपत बेसी गइल तो गइल नहीं पिया परदेसी। एकरा बाद हुड़का बजाई, एगो हुड़का पर नया गीत गाई, नया अपना चैनल वाला आइल बलो नया पानी तकाया कोलपत बेसी
ध्यान नहीं खेतो हरा ध्यान नहीं खेतो हरा अछैत समान ए हो हमर सोना ए हो हमर राजा ये बबुआ को आदमी के जान ले हलू अब को आदमी के लेबू अबो से जान छोड़ दो कहते कि जल तहरा के ना लेब तले छोड़ब अरे का अरे राम कैसन भी अरे ए हो हमर राजा ए हो हमर राजा काम अवतार जान स्टेल ना बड़ा का तने हुण का दो देखा तारा के हम गीत तारा का सुना तने नया गीत सुना हमारे से हम 2 ताल 3 ताल बोलनी है ना लाज ये लोग कही कि मुकेश लोथवा आई रहे वैशाली से तो बक्सर के बूढ़ा होके फालतू बोल रहे हम कुछ ना बोलनी है दादा हम प्रसंग गावे पे बानी आई हमारा के खाली करी आवे पे ये चाहत भाई है देखो है खोला है भैया है तन ढीला करो ना करा के है ढीला करे हमें ढुकाई हम ढीला करो तहरा ये नचनिया का ऊँट काहे मोट भइल बा काहे सही बात बनो 10 गो रुपया 10 गो दहो अच्छा ठीक है बा तू 200 को देबू तो हमरा खाते ठीक है हाय हाय अरे खाली दो माने ना खाई खाई करे ढीला करो तोहरो मेहरारू कहत हो जे मर्दा हमर इंजीनियर है हां ये हां बियाह भइल कि नहीं ना भौजाई रखले बने कह बे ते कहबे गांव में रे भौजाई रखल बड़े कहबे त गांव में के ना रखला सबे कोई भाई काजी भैया गलती ना नु केहू को मिली त केहू छोड़ दी आय दाता आओ है ना आओ है ना आओ है तनी धरा के बा चला गुड़िया खड़ा हो आवा हे जा हो मैं कवा धके हे जा बैठ के धर इनका के तो बैठ के तब धर बैठ के भर मुठा धर माइक माइक आना नालावा का बेसा में तनी हे जब हिलता हे जब कस के नहीं खे धर के ना तो पानी छोड़े लगी हाँ धीरे से धरे पार अभी नालावा में हे तरी को के हे तरी दबवा नु देखत ये तो ऐसा धर तारे बुझाता जे जीवन में कबो को धइला ही नहीं कहीं सीख तड़न अच्छा कोनो बात नहीं है धीरे धीरे धरबा धरे आ जाई का भैया गलती ना नु झाल बाजे देखो ये भगवान भोलेनाथ को साज हो ये करबोल होला ऐसे पर्वतराज के ऊंच शिखर पर बैठे शिव विनाशी ताता थैया सब जग नाचे तांडव गति नगपति पर नाचे जय जय शिव शंकर हे जय जय शिव शंकर हे जय जय शिव शंकर बताओ जे कर गाना गाओ तर खेसारी ला आऊ का दो गाना गाओ तो एक अरे कर अब बताओ से लोग पगल आइल बा अरे जोरे राजकुमारा वाला जो जोरे तोरा तार दिले खानदान के राजकुमारवा हमार मामा लगेला तनी ए भैया देखा नहीं मर तू कैसे बड़ा जब मशीन में सुत जाता हाँ तनी हे में झाल बाजे बाबुआ बाजा बा
है ना ताक ये भाई कबे ले कहते कि तार हती चुकी बढ़ले बा हती चुकी बढ़ले बा देखा हमारा का खीस मत बढ़ाओ ना तो हम दिखाइयो दे अरे भाई हमारा का खीस मत बढ़ाओ आओ है ना लमहर बा देखा सुनो जब हुनका आगा पाछा होता तू धके हेतर करे निक लगे हां आवाज घींचेला हां आ देखा तेजी में होता न तो तू तेजी में तारा आ क के हम मिठाई दो करे वाह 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 हिलता हो हिलता ऐसा लाभ धर नहीं खा जीवन में अरे हो तो बहुत हाँ रह बात बजे कब को धोइले नहीं घर न धीरे धीरे आदत हो जाए आज हम सिखा देता नहीं कल से धरे लगे हैं ठीक नो कल से केहू कही तो हां केहू कही तो धर ले हमर हुणका कही कहो सीताराम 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 कहो सीताराम कहो सीताराम हुणकबे कही वाह सेव खाता रहू ला ना थोड़ा है एगो हरियर मिर्चा बले लो अच्छा ई कहतारी जे का दो हमारा सुनाता ई हुनका कहता उनका से की गाल ए भाई सुनो एक खाती हमारा सुनो तारा जवन मन करी तौन दी हो तू तारा जवन मन करी हेने के द चाहे जेने मन करी तेने के द सुनील भैया है पहले हुनका के बात सुनी बा अब दोनों हाथ बाझल बा त बगलिया में रौरे ध दी ठीक बा कोनो बात नहीं एकदम बे महाराज 100 बजे रवा मन करे मंगाओ का 100 बजे मंगाई वो में कोनो कमी नहीं खाई नेटा फेंक देबे हमार हुनका कही दहिने के बाद हाय उपकार अल्ट्रासाउंड कहाँ बानी भैया उपकार अल्ट्रासाउंड है ना आई एगो अल्ट्रासाउंड करे के बा महाराज कैसे रवा है ना उपकार अल्ट्रासाउंड माला उन्हें से को बिक दलो हे बुआ एगो माला दे बबुआ हाँ रुको अल्ट्रासाउंड एक घड़ी फूल होता तो कितना लगता 900 हार्दिक स्वागत बा उपकार अल्ट्रासाउंड आ हाफ माने जैसे पेट जांच करे के बाद तो माने 900 आ हाफ जांच माने हेजवा से नीचे जांच हुई तो कितना आ ओकरा नीचे जांच हुई तो कितना 300 तो 300 वाला होकर जांच बैगो तनी कर दे हाँ बस बचदनिए के तो जांच करे हाथ से हो जाए वो सुनी मशीन से ना हाथ से कोई ना सुनील भैया व्यवहार नहीं जिनका बदला विचार बदल के क्या होगा तलवार के लोहा कच्चा है तो धार बदल के क्या होगा अरे जिस देश की भूमि बंजर है तो फार बदल के क्या होगा अरे जिस नाव का नाविक पागल है तो पतवार बदल के क्या होगा हो नचनिया के बचदानिये फेल है तो भतार बदल के क्या होगा खा जाते अच्छा जाए दादा यही पर यही पर नव दुर्गा नवजात शिशु चिकित्सा केंद्र ये हमारे यहाँ बच्चों को शीशा में भर्ती किया जाता है हाँ एमएलए जाई बस ओ में कह देवे एमएलए जाई बस ओ में भैया चलो आओ तनी हेने आओ गुड़िया तनी हेने आओ बा
देख ले देखिए जांच होता और पीछा से पीछा ले आओ अभी बनाई करो अब राइट ओभरी पे आओ सुनो जब हम हुनका लेके जाते हैं तो तुम्हें पूछाई ए मर्द ध्यान ई माइक ला बोले बड़े है ना हता पता रहे हिला तकी ना आओ चलो रखा हो सुना होई पे सही जांच हो गई जमा का मार दे रे मशीन खराब कर देला भाई अच्छा लगा था नहीं दी दिहला हाँ ठीक बा एगो हई पहले गीत सुन ली और ओकरा बाद में एगो लव सॉन्ग गावे के बा गा देबो हई एगो नया गीत सुने छोड़ा भी नहीं जानता हर मजनू फिर तू लौक जा काका तोहरो के जाना तनी एजा लहंगा के हवा खाए खातिर बैठल बा हां उससे फायदा बा ए लहंगा के हवा खइला ले फायदा बा काका अब जीवन में तहर बार बाकी ना अच्छा झरबे ना करी आँखी के रोग ना होई आ दांत ना टूटी वैसी कसौटी नहीं अरे मान के चली कर जबे दे इहे ना अरे जा जामिना छोड़ भी नहीं जानता हर वजनू फिर तू लौक जा बोले चाल चिन्ह हम कमना राउंड में बोलते नहीं तन तेज करो पवित्र डिटर्जेंट पाउडर सफाई का प्रतीक पवित्र डिटर्जेंट पाउडर गुड्डू जी छोड़ भी नहीं जानता हर वजनू फिर तू लौक जा छोड़ भी नहीं जानता हर वजनू फिर तू लौक जा आवा काता पतार आवा काता पतार ढोढ़िए में ढुक जा आवा काता पतार ढोढ़िए में ढुक जा बाबा हमरो के देहने गुड़िया के देहने हार्दिक हार्दिक आवा आवा काता कतारा ढोणिए में ढूक जा बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन वंदन मान सम्मान बना रहे ए बबुआ ए भैया तछो बत जहर जइबो हो जाई विदाई छुओ बत जहर जइबो हो जाई विदाई टेस्टर बा टेस्टर का होई टेस्टर बा पेचकस बता है ना दा का होई भाई दा है ना दा दाना है ना पेचकस नहीं खे दा ए मर्दे पेचकस ए मर्दे होते चकरा में ढूंढी में लगी
चाहे दो ना ऊ हवे दो आहा अरे बाप रे देख रे ए पेचकस के भतार हो अरे तो हां पेचकस के भतार हो ई रमावा देखा ताकत दारू हमारा ला छोट बा हई बड़ बा एनियाले ढुका के हम मुंह निकाल गाड़िया पड़े खींच दे लागत तारू कुछ बोले हमार छोट बा ढेर छोट बा आउ लंगड़ा सुत गइल आ जाना तेरा बेटी का भैया है ना ए छुआ बत जर जइबो हो जाई विदाई है ना ई टेस्टर हो ई बड़का भतार हो देखो ए आरामी से चेक कल लाइन से चेक कल रमिया से चेक करबो तो लाइन बताई अच्छा रमिया से चेक करबो न तो लाइन बताई ई तो है हेकर ढोणिया में ढुकता न लगातार हमरा के गरिया है एक शब्द एक करा के नहीं बोलो ए जानता जे हम तेज बनत नहीं तेज बन देब तोरा के भैया अच्छा चलिए ठीक है ले ली मैं रौरे नु कौन हमें जगहों पे चले बेले हां जी कोनो घर से केहू आइल बा मोटरी बन हां मैं सुनील भैया रौरे अनिल भैया कहा हमारा गुड्डू बाबा के त जवाबे नहीं के लेकिन गुड्डू बाबा के मलकिनी पे एगो हमारा केस बा ओ कथि के एक दिन गौनई रहे हमारा का 200 गो रुपया नहीं खिदले अच्छा हमनियो के अभी गाओ तनियो अभी गाई चली राउ प्रेम बा गुड्डू बाबा हार्दिक जंतर का हम बगस वो दिन सिंगल गौनैया रहे आ बाबा के मलकिनी ले जाके जब कुंवर जी के पैसा देली तो हमारा भक फाट गेल गुड्डू बाबा बो हे जा अब सोच ले बनी जब बक्सर जास तब हम बताओ था अच्छा भैया माथा छिलवाई के आवो कलश की ढेर तुल नहीं करे के कपड़ा छिलवाई के आवो रे ऐसा कपार छिलवा ले आ तरीका से करुआ तेल लगा ले तब तोरा काम खोदा अच्छा कपड़ा छिलवाई के आवो आगा हे करा झुक जा आवो काटा पतारो आवो काटा पतारो ढोढ़िए में ढुक जा आवो काटा पतारो ढोढ़िए में ढुक जा कि 4-5 गो जिला हिला देले बानी आ हीरो से जीरो कद बिगड़ जाई पानी अब तारे बारूद बाबा आ 2 मिनट रुक जा आया वया काटा पतार आवा काटा पतार आ ढोढ़िए में ढुक जा गम के गाना बड़ा बढ़िया लयदारी गौले ई बहन चोदवा के आवाज कहां बा कर तो बुझाता के मुंह में माई मुद्दे ले बिया कर आवाज जड़ गई बहन चोदवा किरकुन का बैल बा अरे टेबल पर पहले चढ़ जाई तबे करा के गाड़ी पहले जब पेट में रहे ए पहले बजाओ बहुत बोल रहल बा एकरा कोई बहुत बोले भाई जब पेट में रहे कर एक लाइन एकर सुमिरन में नाम ले आन आता ना ई बहन चोद गरम भाई रहो
पहले बुढ़वा के बहन चोदे दो उसके बाद इनकर बहन के चोदो बुढ़वा के बहन के चोदे दो रह पहले भगनी के टीट सारा हमर सही कर दे पहले अब ओहे हई बहाल के बहाई ले त भुइया बाबा नाम कहाई ले बदला लाइखी हार में घूम के देखनी कोनो न छनिया के इतना शिकायत ना होई चाचा आज तक इतना नचनिया के नाचत देखनी आरती के जूली के ममता के ये बहुत लौंडा के भी नाचत देखनी लेकिन ऐसा कमीना रंडी के हम नाचत ना देखले रहे समाज में एक के झांटी बारी सब कह देता तो वो चोदनी हमें नाचत अरे भोसरी जा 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 अरे जा जा एकरा में डबल खाली कुप्पी सेट हो जाई त वो फकना फाटिए जा ये रंडी आई बरो नचे वाला से पूर्व के बार बजा बजा छोरा मास्टर हेलो तनी का मान लो हम ना रही गड़िया में रहे भाव करे खातिर बोलैबे कैलन का हो जाई चाहिए तू तो प्रिया सुहानी बियाज खेसारी ला यादव के सोझा गई बाड़ी बहुत मेहनत कैले बाड़ी कमलबास कुंवर ओ दिन गावत रहन हो जा कौन जगह केसरी तो उनका गोल में जाके जे इनकर बाबूजी नु लगले इनकर ससुर उनको बेटी चोद ले बानी इनको आज बहिन चोद देते एकरा बाद इनकर माईओ उनको भाई के हम छोड़ देले हम में कहे तोर बाबू के बेटी दो दिन जाके प्रिया सोहानी कुंवर जी में भोर में न चली आ इनका के तनका भाव करे के कहल जाता तब बड़का एकरा बुन में सोना लागल मारा रंडी के मारब तरफ रे सोना ई सोना गाची के रंडी ये चोदनी बड़का तो सोना बजा रे बजा तो बजा बजा देखो गाड़ी गैंग में कुछ धइल बाना लेकिन ऐसे मन लगेला केकरा जादे केकरा जैसे बूढ़ा ब्यास एगो के बाप के चोदल तई होवे ना खाली गाड़िए गो नहीं हो ना तो गाड़ी तो हम ऐसा जानी ले आई गाड़ी ना हो हकीकत हो बूढ़ा एके भाई नहीं खन 5 भाई बाड़े एगो बहिन इनका है अब बहिन के शादी तो बड़ी दूर कर देले केसरी टोलावड़ी बहिन के ब्याह कर देले गुड्डू बाबा के मोहल्ला में अरे एक दिन का भइल कि इनकर पाहुन इनका बहिनिया के 2-4 तावर मार देले इनकर पाहुन पति पत्नी के झगड़ा बा इनकर पाहुन इनका बहिनिया के 2-4 तावर मार देले 2-4 तावर मार देले इनकर बहिनिया फोन के हेलो बूढ़ा भैया कहला के बिहार के शेरे बिहार हम ब्यास आई तोरा बहिन के तार पाहुन मारता 5 भाई पगड़ी बांध के दीदिया का भइल चल पाहुना मरले हां चल घर चल 5 भाई बानी से हट्ठा कट्ठा बानी चल घर तो लाड़ के दुख पूरा चल पूरा के गाड़ बिक जाए चल दीदिया तेरा घरे कोनो दुख होई चल पाहुना मारत त बहिन फोरना तोरा कोनो दुख ना होके दे 5 भाई बानी से तोरा लाड़ के दुख होई दीदिया चल तोरा के पेलन करवा दे चल ता तोरा लाड़े के कमी बा 5 को तेरा भाई बड़न सका का एक झाट खड़े के बड़न सा चल अभी रामो चीज जियो तारे हो पेल दी है
ये लोग के देखिए झलीवाह लोग के ये बहिन चौदौनू को कीमत 600 रुपया 600 में रात भर झाल बजावे का बा माइक में बोली हंस तो बुझाई कि दरभंगा महाराज के चोदल बैठल बड़ो सकरी बहिन बुझियो सन हो कि हथुआ महाराज के डुमराव सेठ के राजा का औलाद होन सकरी आ 600 सवेरे मिली ए पाहुन 50 गो और दीना अरे अपना बहिनिया के मुन्ना छोटा हे रंडिया के हंसल देखा हे रंडिया के हंसल देखा जाए चोदन हो जा उठ नठ लाली लगा के ई तो गाड़ में चोदवा बेले छिना। अच्छा बूढ़ा एगो बात पूछी बता दे बस सच्चा एगो पहले गाना सुन ल गाना एगो गाना सुनो गम सैड सॉन्ग ए ममता शेर कहली हा तारो शेर कहे के बा भाव कहे के बा तानी के छोड़बू सा उहे यहनी के धरी हंसा हां जी कहे कि नतनी के काम नतनी लेखा नानी के काम नानी लेखा एकरे जामलू बेटी है रे ओकरा बारे में जानते नहीं खी कतना लौड़ा चाव जली से हरे याद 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 बसी हो मितबारे ए तरह गाई तकर बहिनी अभी आ जाइए ऐसे गाई तो इहो गावे ले जवान लेकिन एक और दूसर आवाज है ये सब माई की कृपा होला ये सब माई के गॉड गिफ्ट चीज हो इमे तू चाह के भी कुछ ना कर सकेला ना कालियो माई भी जइबो तो ना मिली ना कुछो कलेबो तो ना मिली ना अध्यक्ष साहब से ना चाहे गुड्डू बाबा से गाना मारल बता ना कहिबो अरे याद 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 बसी प्यार में यादें रह जाला कारे कैसे ओठ चूसत रही रे अरे कैसे चुम्मा लेत रही रे कैसे टंगड़ी में टंगड़ी फंसत रहे रे प्यार में याद रह जाला कौ वो दिन भर में किस करत रही कौ बार तोरा से बतियावत रही इहे सब प्यार में रह जाला अब बाद में कुछो बा बाद में तो सब मजा लेला सखू खड़े लंगड़ा और ना हाथ नाम जगरना एगो बूढ़ा के बहिनिया के पटा ले तो बड़का हो जाला कि माल वाला भइल भागल भी ओकरा ठेकोइ चबे के जोड़ो भागल भी अब लड़ धर ना लड़ धर प्यार में उहे गाड़ी देले सके जे सबसे ज्यादा तोरा के इज्जत करी हन तार भाई मनी हन जैसे गुड्डू पांडे अरे लोथावा खर्चा कइनी ओकरा पीछे हम रे आ खातिया तोहार रे बुढ़वा कहता कि बाप रे रुक बड़कते भई बड़े व्यस्त हम तोरा के बता देता आ का कइले बा 1 घंटा पौन घंटा गौले बा खाली माई बहन दादी के गड़ियोले बा जैसे एकर मतारी के दूर ना खाली गारे से हो गेल उ पेशाबो करिले तो ओहे माई निकले लाओ माई गो नट बोल्ट खुलल रे तारा एकर माई के बूर में प्लास्टर हो गेल बा अरे याद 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 बसी गाना भी वायरल बा ओहे प्रिया सुहानी के जोरे गाना भी वायरल बा देख ले हो कब के श्री टोला में याद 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 बसी याद सतावे याद याद बसी याद सतावे पल पल हमारा के पागल बनावे पल पल कहाँ चल गइलुए सनम बेवफा कहाँ चल गइलुए सनम बेवफा सहब ना जुदाई। अच्छा
बताई भैया प्यार के गाना ई न सहब ना जुदाई या गम बेवफा आई एगो प्यार करे तारे बेटी माई से को रे माई हमरा उहे लड़का से बियाह करा दे कैसन रंडी पतुरिया खानदान के बेटी होई रे दादा एकरे मतारी से कहत होई के माई हमरा लोथले वाला लमरिंग पसंद लगे माई बुढ़वे के एगो भगनी कहे अरे कहां चली गइलवे सनम बेवफा असहब ना जुदाई और गम बेवफा चला गरियावला अगिला ब्याह जैसे चलता ओ तरह गाड़ी दिहला जेकरा के मर मजाक कहला उड़ा दिहला डायरेक्ट केहू के माई बहन के गाड़ी ना दिहला आई चोदनी के सार हमेशा गरियावत एकरी मां की चोदो कर जा दे हरिंदरा के पाक से पाक ना धोवाला तब ध्यान दे अंतरा बोलता नहीं ठीक बात 100 रुपया का पुरस्कार देखिए हमारे भैया दिले बड़े जय हो सफाई का प्रतीक पवित्र डिटर्जेंट पाउडर सरफ इनका मिलल है हमारा सरफवा काहे ना मिलल है भाई काहे डिटर्जेंट पाउडर के सरफ इनका मिलल है हमरा काहे ना मिलल है काहे हमनी के साफ सुथरा सब कुछ बा हमनी के पटना घर बा राजधानी से मैंने कुछ आवत होई पटने से नो आ पटना हमनी के घर बा साफ सुथरा रहिले उ सरफ इनका मिलल है इनका इनकर माई ढेर उम्र के हो गईली बेचारी बुढ़िया के झाट उठ सब पाक गई हो मैं ओकर पूर में बीजे भरल बा खाली खाली गाड़ी एक दिन बूढ़ा भाई से कहनी के बूढ़ा भाई एगो बात कही हमरा माई के मरला ढेर दिन हो गई आ तोरा बाबूजी के मरला ढेर दिन हो गई आ तोहर माई जियते बाड़ी हमार पापा जियते बाड़ी तू हो बिना बाप के बाड़े हम हो बिना माई के बानी हमार माई मर गई भी तहार बाप मर गई बाड़े एगो काम करना तो अपन मैया के हमरा बाबू से बियाहवा कर दे तू हो बाप वाला हो जाई हम माई वाला हो जाई हां तोरो माई चुदावे लिखो जली अरे तरह हम भैया आर के गाड़ी देवे नहीं अपना के डांटे नहीं गाड़ी मत दी आई बड़ा से नेटुआ के चोदल की बोल मुंह देखी त नहीं के मुंह साला ओ लड़की हमरा गाड़ी आवत रे ओकर मुंह बुझाता काली माई के बहिन बेटा हगड़ी बात साला महबूब सब नेटुआ के चोदल दोगली के ए जान का कही तोरा से जन्नत दीजे यार करे मतलब के यारी मन के मनाई लेती दिल के संभाल जाना दीजे यार कोई अरे मतलब के यारी मन के मना ही लेती दिल के संभाल भारी देख गइलू हा ममता भारी देख गइलू हा जखम में बफा गुड्डू भैया हर बात के यदि इस समय में कहे लगल जाओ तो आदमी से गीत ना गवाई गीत ना सुन पाई गीत यदि सुनने के बाद तो हर बात के जवाब ना ली
हमार बाबू इनकर भाई लागे लेकिन इनकर बाबू हमार भाई लागे ले ये आप सबसे अब छुपल नहीं खे इनका बाप से हम दुगो लगाई ले वो बेटी चोदवा कुआवा से हम दुगो लगाई ओकरो बेटी तार सरवा से गाइए ले ली तब तार माई फुआ न बच गई बिया गावे के तो हमारे लोग जाने लगी तार बाप के हम भाई हई हमार बाप के ते भाई नहीं खी हम तारा बाप के भाई हई कुंवर जी से भी गौनी तोहरो से गावतनी आ तोरा खानदान में एकरा बाद कौन यहाँ से ओकरो से गाई हम तो बुढ़वा से पूछल चाहिए एकर बहिनी है घड़ी पेट्रोल मुततिया कि ना यही पूछल चाहिए एकर बेटा पुरुषोत्तमो गाड़ मारा बताए घरे वो चिकन होइल बा 13-14 बरिस के हो गइल बा जेकर बाप ऐसे ही से करता अच्छा ओकर बेटा ऑन में जब अंधकार में जात होई अब मोबाइलवा में जो अपने बापवा के ऐसे से करत देखत होई कहत होई कितना बड़का गांडू को चोदा हुआ हम है रे वो तो सुखले लाने पिएला खाली भारी देख गइल सहब ना जुदाई सहब ना जुदाई और गम्बे बाबा जुदाई गम्बे बाबा बीच में तनी रे चित्रहार तनी बीच में कहे ले लोग के मन लगता इतना बढ़िया सब लोग टनटनैले हो एकदम के भक भक एकदम पर फेंक दी एकदम हम दम काहे धरे जाए आ सबसे ज्यादा तो चैनल वाला लोग टनटनैले बक एकदम मारो ब्यास की पक पक हमू फेंक दे मारा बड़ा बुढ़वा के भगनी गरम भइल बिया कहत रे कि तू चैनल वाला के मार देता रो अतना पावर बा काहे ना मारल जी ए बबुआ बने के तना लेकिन तोरा खानदान भर के जितना में खर्ची चलता होगा लोथा ब्यास के उतना पॉकेट खर्चा रोज होता है 1 लाख के मंथली हमारे पॉकेट खर्चा होता है तो जानम तर अरे तोरा बहिन का तोर खानदान भर तरकारी बेचत हार गिले तेरा बहिन करे अरे बक्सर हाट में अब नयका भोजपुर में एकर बाप सब दिन भिंडी बेचल सकरा बहिन ओकर बेटा के दिन दुनिया बदलल तो घर दुआर बनौल से घर दुआर देखले बनी टाटी के घर रहे बेटी एकर माई के मुंह देखला के बाद बुझला नु कि रानू मंडल के मौसी है वो सोहनी करेले वही में चोदोइबो करेले केतनो मनाइले मन नहीं माने दुनिया में खाली जान गुड्डू भैया गुड्डू भैया गुड्डू भैया अतने में बेचैन बाड़ा 9 महीना लगातार जौले पूरा ना होई निकली ना तौले हम छोड़ब ना
हम तो लेड़ा दिले ए हम तो भोंक के लेड़ा दी लोग बाजार में माइक बा अभी लोग जागल ना होई अभी जागल ना जब बूढ़वा के भगनी का भी ना होई तब लाइक ना करते बाजार में माइक बांध के गलती नु कर देले बाड़ो इना के मर्द एक आध गो वॉकमैन भटवलिया भेज दे तक बुढ़िया सुनी तरह से रात बुढ़िया के माई के वो कोई कैसन बेटा बियले बन केतनो मनाइले मन नहीं माने दुनिया में खाली जान तो दिल जान भोजन का के बता दी 5 आदमी खड़ा रही है 5 आदमी आ चैनल वाला सबसे पहले अपन अपन पिन निकाल के कही चलो सब हो गई 5 मिनट भोजन जहाँ शुरू कई नहीं वो भोजन हम ही गा सकिले पूर्वी गाई चाहे कहो प्रकार के भोजन गाई तो हम ही गा सकिले अगर पास आवाज बा कुछ गा सकेले तो वही गा सकेले लेकिन केहू रुकी ना काहे के जमाने हुए बा आतना बेरा ली नेताजी जब 1000 रुपया बांटो तो इतना देर लोग ना रुकी रात भर के रुकी 1000 रुपया खाती के रुक सकेला आ तब ब्यास लोग के एंजॉय लेवे खातिर रुकेला काहे ब्यास लोग के एंजॉय ना लेवेला अरे बाप ई तो बुढ़िया न होई एकरा देखा गारे ने कोई लेबिया बुरो ने कोई लेबिया देखा एकरा एकरा गे नचनिया अरे तारा टीट गुड़िया गुड़िया अरे नचनिया है ना तक तनो मनाइले अरे मनाइले केतना बुढ़ावा तारा बहिन चलो ये तनो मनाइले ऐसे भाई पे तो फरमाइश दिया मान नहीं माने दुनिया में खाली एगो तोहरी तनिको ना कैलू हा रहम बेवफा सहबे ना जुदाई और गम बेवफा